राम राम बे सारी बाहणां नै, उम्मीद करां सारी बाहण बढ़िया होंगी, तो आपां भी बढ़िया हां। तो बे बाहणो, सारे बाहण भाइयां का स्वागत है अपणे चैनल प्रमीला देसवाल पर। बे बाहणो, ऐसा नाश हो गया देश का, ऐसा नाश हो गया देश में, जमा ए कती डूब गया सब कुछ। ना तै माँ बाप रहे औलाद के, ना औलाद रही माँ बापुआं की। ऐसे कांड होण लाग गे, अक भी देख के भी वही बात सै अक दिल कांपै माणसां के, अक यो के होण लाग गया। न्यू कह्या करदे अक पूत कपूत हो जा, माँ बापू नहीं होंदे। पर आज जो या बात बताऊंगी मैं तमनै, इसमें तो माता ही एक माँ जिसनै बोल्या माँ कहण के लायक नहीं शब्द छोड़्या। ऐसी ऐसी माँ जब देश में हो जाएंगी तो कुकर देश में न्यू होगा भाई। चाला पाड़ दिया। जींद जिले का है एक छात्र गाँव, ऐसी शर्मनाक घटना करी उस माँ नै और उस छोरे के ताऊ नै। यो प्यार होया करै, इतना अंधाधुंध प्यार कि जिसनै एक 1.5 साल का बालक अपणी कोख तै जन्म दिया और उस माँ डायण की माँ है वा, डायण डंकणी, उसके तो जितने भी नाम हो ना वे कम है भाई। और न्यू कह्या करै, अपणे पेट तै एक डला भी लिकड़ जा ना, वो भी बहुत प्यारा होया करै। और वो एक 1.5-2 साल का छोटा सा बालक उनके प्यार में बोले बीच में अड़ा। गू खा के मरेंगी आज की लुगाई। गू खाए पेट कोन भरै थारा, क्यूकरे भी। शर्म नाम तो रही ए कोनी भाई। देश में ऐसा काम हो गया अक दुनिया नै सिर्फ इन चीजां तै मतलब हो गया, पैसा चाहिए, गू खाण सेती मतलब हो गया रांडां नै, कोई मतलब नहीं कि तेरा घर परिवार उजड़ै। इब हो गया प्यार चालू, बैठ गए दोनों था जेल में। और इतनी दर्दनाक हरकत करी उननै उस छोटे से बालक गेल्या, उसकी के आत्मा रोई होगी। और के तमनै सराप मिलेगा उस चीज का। हद गुजार दिया, गंदपणे का देश में, मैं न्यू कहूँ अक अंत आ गया देश का। को किसे बड़ गंद खंड्या रहा है, को किसे बड़ गंद खंड्या रहा है। दुनिया इतनी गलत उस पर चाल रही है, अक भी ओड़ नहीं इन चीजां का। इब वो प्यार ताऊ का भी और उसकी माँ का भी ऐसा प्यार हो गया अक इब वो जेल में बैठेंगे। इसे इसे गंदे लोगां नै तो फांसी की सजा देवै ना सरकार, वा भी कम। हर चौराहे पर तीन तीन करके उनके टुकड़े ना कर दे ना इतने, तो इसा के तो आत्मा जब जाकर शांति मिलेगी उस छोरे की आत्मा नै, असल तो मिलै ही कोनी। ऐसी ऐसी माँ जब देश में हो जाए है ना, तो देश तो भाई एक उस पर जा लिया। और दुनिया में यो गंद इतना फैल गया, इतना फैल गया रिलेशनशिप। एक तो सरकार का इतना बड्डा सा गंद फैला रख्या रिलेशनशिप। ये के ढूंढ रहे हो, एक नै छोड़कर दूसरा कै जा बड़। और जब वा पहलड़े की नहीं हुई, वा अपणे बालक की नहीं हुई, तो वा दूसरे की हो जावेगी। ये जो राजी हो रहे ना 10 दिन बाड़ के भीतर, 20 दिन बाड़ के भीतर, तो फिर उनकी वे लुगाई उनका परिवार नै चला देंगी। वा जब पाछले नै नहीं राख सकी, तो वे अगले नै राख देंगी। तो इतना देश गंद हो रहा है देश में, अक भी हद से ज्यादा। और उस छोरे की तो न्यू लगा लो गलती ए के थी, कोई कुछ बता रहा है, कोई कुछ बता रहा है। छोटा हा बालक था, उनके बीच में अड़ा था। अरे ऐसा यो प्यार हो गया, इब वो प्यार कै जन्मां का हो गया उन दोनों का। न्यू देखो आप, कद कित ती चाल्या वो, कित ती चाल्या वो प्यार, कितने दिन ती चाल्या। इब बणगी जिंदगी, सात जन्मां का प्यार बंध गया। थोड़ी शर्म करो। मैं तो न्यू कहूँ ये लुगाई ए नहीं रुक रही ना, तो कोई किसी नै कह के तो दिखा दो। अगर अपणे में दम है ना और अपणा आपा ठीक है, तो किसी की हिम्मत नहीं है लखाण तक की भी। और वो चीज के बहाने, और बात भी ऐसी सुणी अक के कहवै है, अक इतना वो मर नहीं लिया ना, इतना उनकी फोनां पर कॉल हो गई, अक वो मरया ना डूब्या। अरे माँ है वा, माँ है वा, कित नरक में जगह मिलेगी उसनै, बेहूदी नै। इसी इसी घटिया नै, तन्नै कोई इसी घटिया माँ, इसी घटिया, चाहे कोई बाप है, चाहे कोई काका ताऊ है, ऐसा ना तो ऐसी सजा देवे खड़े करके चौराहे पे, मैं न्यू कहूँ उनके एक एक अंग ना काट देवे ना जब भी कम है। ऐसे घटिया लोगां की सोच। अर जब इन्हें सजा मिले ना, दो चारां ने ऐसी ऐसी सजा दी जावे, तो अगले और दो करण आळ्यां की भी थोड़ी ना रूह कांपे, अक फलाणे की गेल के होया था। या सरकार है ना, कुछ नहीं करती, झूठे दावे, झूठे सिस्टम है इनके सारे। ये 1% भी दोषी ने ये सजा दे ही नहीं सकते। ये इतना पाखंडी सौदा हो रहा, खाण पीण का, सब क्याहें का, कुछ भी नहीं चल रहा, कुछ भी। ऐसी ऐसी घटना होण लाग रही है देश में, कोई मतलब देख के भी शर्म आण लागी। के असर बाळकां पर पड़े, इसे इसे बाप, इसी इसी माँ हो जाए जब तक, के देश का भट्ठा गोळ हो गया जमा। अर उस छोटे से ने तो, वो ओड़ बाळक था, उसने तो न्यू ज्ञान भी नहीं था क्याहें का, अक माँ के करे है, ताऊ के करे है, बाबू के करे, उसने के, इतना रोड़ा बन गया उनके बीच का, अक 1.5-2 साल का बाळक उनने नहर में गिर के मरना पड़ा। तो ऐसे ऐसे लोगों ने तो इसी सजा देवे भगवान, मैं न्यू कहूँ, अक बंदे सोचें, अक यो के करया, कोई कह हो तांत्रिक करया करता, फलाणा करया करता, धकड़ा करया करता। ऐसे ऐसे लोग बैठे देश में, अक भाई बेरा ना के के उनके भीतर में चाले है, के नहीं चालता, दुनिया का बेड़ा गर्क हो गया, आखर आ गई देश की। जब अपने एक माँ जामण आली, जब अपने औलाद ने खा लिया, खा ही लिया, डायण होगी वा तो। न्यू कह्या करें कि डायण भी सात घर छोड़ के वार करे, अर उसने खुद का अपना जाम्या होड़ बाळक भी नहीं छोड़्या, तो वो तो डायण के, उसने तो कुछ के शब्द बोलो इसी माँ के लिए, ऐसी गंदी औरत के लिए तो के शब्द बोल्या जावे। न्यू देखो आप, किसे की हिम्मत नहीं होंदी, कोई किसे ने आँख ठा के भी देख दे, अगर कमी ना है तो इंसान में। अर जब इंसान में 70 कमी है ना, 70, तो बोल तो के लेगा किसे के बीच में? खुद में झांकना चाहिए भला कि तू के है। किसे पर दोष नहीं लाया जांदा झूठा। अर उन्ने ओड़ ऐसा काम कर दिया, मतलब भाई, दुनिया में माँ बेटे का रिश्ता तो खत्म में कर दिया, बिल्कुल खत्म कर दिया। न्यू कह्या करदे, पूत कपूत हो जावें, माँ बाप नहीं होते, पर वा एक माँ इसी कपूत कुपात्र लिकड़गी, और भी मायां के ऊपर तबला माँ शब्द तो न्यू कह्या करते, एक भगवान ते भी बड़ा दर्जा हो एक माँ का, अगर कोई माने तो। और उसने ऐसा काम कर दिया कि वो माँ का और भी मायां के ऊपर उंगली ठवा दी उसने। इतना भ्रष्टाचार हो गया देश में। कोई ये चीज रहेगी, प्यार, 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 के प्यार होया यू? जब कोई अपने परिवार का नहीं होता तो दूसरे का हो जाओगा वो कदे? जब एक माँ ने अपने बाळक तै जन्म दे दिया, एक आदमी तै वा बंध गई, जिसने अपना परिवार हो गया, उन्ने सौंप दिया भाई सब कुछ, अपना घर बार, उसके घर आ जावे है माणस सात फेरे लेकर, तो उस तै आगे तो मन्ने लागता नहीं कोई प्यार और किते भी हो जाएगा। ये चंद लुगाई हैं जो गंद खंडांदी हांडैं, छोरी भी हैं उसमें और लुगाई भी हैं उसमें, इसी इसी एक दूसरे का छोड़ कर दूसरे का आण बने। बहुत सारे केस हैं हर गांव में ऐसे ऐसे, बहुत सारे। अक जो एक दो बाळक उड़ै छोड़े, दो बाळक उड़ै छोड़े रे, एक के नहीं बना सकी तो या थारी हो जावेगी घटिया औरत। अर ऐसे वो घटिया लोग। ठीक, तो इसा टेम आ गया कि मैं न्यू कहूँ अक गू खाण सेती मतलब हो रहा लोगां ने, हो जाओ चाहे कुछ, नाश जाओ चाहे थारा, थारी चाहे औलाद किसे बळ जाओ, तो चाहे थारे बहू बेटे किसे बळ जाओ, पर भाई डूबण आळे तो शर्मांदे कोनी। और आजकल ने छोरी कम हो रही हैं, दो दो चार चार बाळकां की माँ जो इतना गंद फैला रही है ना, अक आज आड़ै, तड़कै उड़ै, परसों उड़ै, तीन तीन चार चार ब्याह करा के बैठ जाए, कोई बात हो रही है या देश में? दो बाळक किसे के पावैं, तीन किसे के पावैं, अगला कोर्टां में चक्कर काटदा हांडे जा है, आड़ै आके और दूसरे बाळकां की तैयारी कर दे। शर्म नाम की तो कोई चीज कोनी रही। अर भाई, उनने जो इसा घटिया काम करया उस छोरे के ताऊ ने, उस माँ रंडी ने, तो इसा ने तो ऐसी सजा देवा, मैं तन्नू कहूँ, अक नू याद राखे कोई और भी देखण आळा, के हाँ, फलाणे गेल यू काम करया था, तो कदे थारी गेल भी हो जाए। अर सजा ना मिलती, ऐसी सजा जब गेल गेल कार्रवाई कर दे ना सरकार, करवा दे, तो आगे हिम्मत नहीं किसी की ऐसे काम करने की। लोगां का ऐसा मतलब हो गया, एक तो नशे पर देश इतना उतर गया, अक ऐसा माइंड करे हैं, कुछ भी कर सके, कुछ भी। परिवार की तो उनने सोच है ही कोनी। और वह गंद पण्या पे ऐसे उतरे हैं, फिर ऐसी ही हरकत उनकी, ऐसी जिंदगी बर्बाद करे है। ईब वो प्यार, माँ का भी प्यार रह गया, उस ताऊ का भी प्यार रह गया। ईब इसी तीसी करा ल्यो अपणी। ईब बैठ के जेल में, उड़ै मिला ल्यो प्यार के हाथ तम जाके। ईब डट गए, दो घर उजड़ गए, ताऊ का उजड़ गया, अपणा उजाड़ दिया। दो घर उजड़े, रह गया प्यार प्यार? तो शर्म कर ल्यो इन लुगाइयां ने। मैं नू कहूँ, अगर देश में ना इतना गंद फैलाओ, अगर आण आली पीढ़ी के सीखेंगी थारे तै, बालकां की के उम्मीद रहेगी बालकां की? देश में इतना गंद फैल गया, को किम्मे कर रहा है, को किम्मे कर रहा है, क्यूकर आगे बालकां के गुजारे होंगे, के शिक्षा देंगे बालकां ने? जब फोन खोलते ही ये चीज चल रही है, फलाने की माँ भाजगी, पांच बालकां की माँ भाजगी, चार बालकां की माँ भाजगी, दो बालकां की माँ भाजगी। अरे भाजना ही भाजना रह गया, को रासा। अर आड़ै जामे चार, आगे जामे चार, लुगाई हो के तम वाहियात बकवास करो, एक परिवार ने पाल लो ना तम। मानूं बहुत सारे लोगां की गलती हो, बहुत सारे लोगां की गलती हो, पर औरत है ना, जो असली औरत है, सिर्फ उस मजबूरी ने समझ कर रह जाओगी कि मेरे बालकां की बिरान माटी हो जाओगी। असली औरत। इंसान लोग तो गंद खा के, धक्के खा के आण बड़े घरां, वे ना बालकां के होते ऐसे आदमी, ना वे लुगाई के होंदे ऐसे आदमी। तो भाई देश का हो रहा कती बेड़ा गरक। दुनिया में कोई इसी ताकत नहीं होती कभी कोई आगे तक। अपने में अगर कमी नहीं है ना, तो कोई आके किसी ने कुछ कह दिया तो मैं भी गारंटी दूँ, अगर इंसान में कमी नहीं है ना, तो दूसरे की वो सुने नहीं सकता, ना वो गलत कर सकता। भीतर तो ऐसी ऐसी चीज देखा ना, जब भाई रूंग रूंग खड़ा हो जा माणस का। अक इतनी घटिया सोच, इतनी घटिया, अर के माँ के लायक रहेगी वो। एक वो था, लाठर भाई है, मेरे ध्यान नहीं याद, उसने एक ऐसा शब्द गाया, अक ऊँ भी रूंग रूंग करणा जा। बोला, जिस बालक की माँ मर जा, उस बालक ने नू बेरा हो, हम माँ के चीज हो। अर एक माँ जब इसी चीज कर दे है, तो आगे बालकां ने के सीख मिलेगी? उसने के कही, अक एक जादूगर था जो जादू तै चीज, मतलब वो टोपी में तो कुछ भी काढ़े था, कुछ भी, जादूगर दूध काढ़ दिया, रुमाल काढ़ दिया। तो एक छोटा सा 5-6 साल का बालक बैठा उड़े और नू देखे, अक ओहो, ये तो जादू तो कुछ भी काढ़ सके। तो उस बालक ने सारा जादू खत्म हो लिया ना, जब उस बालक ने उस जादूगर के पाँ पकड़ लिए, तो वो बालक बोल्या जादूगर तै, अक अंकल, आप एक मेरा काम कर दोगे? अक बोल बेटा, के कराऊँ? अक आप इसा जादू कर रहे हो, कुछ भी काढ़ दो, आज एक मेरा काम कर दो। अक बोल। अक इसा जादू कर दे, अक मेरी माँ ने भी तू इस टोपी में तै उल्टी काढ़ दे। रूंग रूंग कांपे भाई, भजन भी सुणे ना तो आदमी के आंसू नहीं रुक सकते। एक बेटा अपनी माँ के लिए कितना तड़पे है। अरे एक देख, एक या माँ जिसने अपना 1.5 साल का बालक, 2 साल का था, 1.5 का था, जो भी था, अरे डंकणी ने मरण खातर छोड़ दिया कि मरया कि नहीं मरया। तो जादू के भी रूंग रूंग करण आगे, अक बेटा यू के बणी? अक तेरी, उस जादूगर ने बात घुमाई कि बेटा हो सके तेरी माँ रूस के तेरे मामा के जा रही हो, तेरे मम्मी पापा की लड़ाई माच गई हो। कि ना, मेरी माँ रूस के कद्दे कोनी गई। वो 5-6 साल का जो बालक इतनी सपोर्ट तै नू के मेरी माँ कदे छोड़ के मन्ने गई कोनी। अक के होया था? अक मैं तो बाहर तै आया ना, जब म्हारा घरां सारी रिश्तेदारी जुड़ रही थी। अर मेरी माँ खाट तै नीचे लुटा रखी थी, अर इसी गहरी नींद में सोवे थी, एक बार भी नहीं बोली। तो के कही उसने अपनी शुरू में जादूगर तै, अक जादूगर तेरे जादू तै मेरी माँ ने उल्टी ल्या दे ने, इसा जादू दिखा दे, अक जो मेरी माँ उल्टी आ जावे। अरे तो शर्म करो ए बेबे, ए लुगाइयो, के तम क्यों इतना भ्रष्टाचार मचा रही हो ये देश में? ठीक है, अर लुगाइयां की कमी मानूं भी मैं इस चीज में, जो दो दो बालक, तीन तीन बालक छोड़ कर दूसरे मर्दां का धोरै, नू कह ना हम आड़े घर बसावांगे, तो बहुत घटिया औरत है, मैं सोच लियो तो। अर मैं इन लोगां ने भी, इन भाइयां ने भी नू कहूँ भाई, जब जो दो बालक छोड़ के, तीन बालक छोड़ के, एक बालक छोड़ के, जब वे नू कह ना मैं थारा रहूंगी, तो नू देख लियो, या उड़े की नी हुई ना अपनी औलाद की, तो या थारी भी कदे भी नी होगी, कदे भी। 100% बात है या। ठीक है, तब ये वीडियो हो जाएगी लंबी, बहुत छो उठ रहा, बहुत छो उठ रहा बानो। कई दिन तो इसी दिमाग खराब हो रहा भी, बार बार वीडियो, बार बार वीडियो आ रही। उस बेटे ने मतलब परमात्मा शांति दिए, शांति तो मिला कोनी छोरे ने, पर बहुत गलत करया। तो ऐसे जो काम करे, मैं तन्नू उन्हें इसी कड़ी कड़ी सजा देवा भगवान, अक उन्हें याद बेरा लागे, हाँ, के करी तमने के बनी। तो बानो ठीक है, आड़े करूँ मैं वीडियो ने बंद। तो काल फिर मिलांगे एक नई वीडियो के साथ। और कमेंट करके जरूर बताइए, कोई बात बाण भाई छो में कोई गलत शब्द लिकड़ गया हो तो मैं माफ़ी चाहूँ। तो ठीक है, राम राम सारया ने।